देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, आहुति डालत हे गा। अब आहुति डालत हे तब बादर में, हाँ, वो हवन के धुंगिया जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे से तो वातावरण शुद्ध होथे, तब तो देवता मन प्रसन्न होही, तब पानी गिरही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान के प्रसाद बनाए बर, हाँ, खीर बनात रहा, खीर भोग लगाए बर, अमृत के समान खीर, सादा गइया गोरस, लौंग इलायची डला हे, अउ खीर डबकत हे, अउ खीर डबकत तब बादर में, हाँ, सुगंध जात रहा। अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सबो देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा मा खीर बनावे, अमरीसा मा खीर बनावे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा। ताली बजाव दाई हो। मुही में पावर हे, हमर मन कर आरगन मारगन नहीं। अतकी झनन मरन चाहे बांचन। अब कम से कम ताली ल त बजाव हो, चुप्पे हो जाथो। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो हा। उसने देखथे त मोर डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहे। सब ला भजन करना हे, हाथ ऊपर जोरदार, हे नी? सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे। सुंदर साधु मन अमृत समान खीर बनात हे, एक घांव वो खीर ला खा ले, तेकर बन जाए तकदीर, अतक सुंदर खीर हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत के समान खीर। अउ खीर बना तब बादर में सुगंध उड़ात हे, अउ देवता मन के लार चुचवात हे, ला भोग लगही तहन खाबो ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान बर भोग बनत हे, अउ भगवान बर भोग लगत त लगाबे तब तो खाबे। धुन पहिली हमी मन चीख डारथन, नहीं भगवान ला भोग लगे। अब प्रसाद हे ना, अब प्रसाद बर सबके लालसा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त खीर डबकत हे, अउ दू झन पंडित रहत ते मन यज्ञ डहर चल दी। अब ये तो बन गे जी, अब जतका जुवार आरती करही तहन उतारबो, लेगबो। अब खीर डबकत हे लसफस लसफस। तब बर रुख में रहे बड़े जान, हाँ, खोर्रा। अउ खोर्रा में रहे का? एक ठन बड़े जान सांप। अजी काला भुजंग एक सांप रहे भैया। काला भुजंग एक सांप रहे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। जहर मत वाला वो पागल हो गे रे भाई। ओ, जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे रे भैया। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ, जय हो भोले बाबा नादिया वाले आजा। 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 खोर्रा में रहा बड़े जान सांप, बड़े जान सांप। ये देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े वाला काला भुजंग। अउ सांप ह जहर ज्यादा होथे ना, त सांप पगला जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने आदमी घलो पगला जथे, धन ज्यादा होगे तब, बल ज्यादा होगे तब। दे। काकर कुकुर हे वो? हव, ये पोसेच वाला ए हा। त तो चिकन दिखत हे। बैरासू मन तो खसर्रा दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान लगाओ। अब अपन अपन संभालो ददा, ओला ही नहीं। गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन ज्यादा होगे ना आदमी करा, त धन में घलोक पगला जथे आदमी। हाँ? बल ज्यादा होगे तब हो, सुंदरता ज्यादा होगे, वहू पगला जथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परिवार ज्यादा होगे ते में, ए, का समझथस, हमन 10 भाई हन। मर्डर कर देंगे, कहाथे या। 100 भाई नी बाँचिन ते 10 झन बाँचबे। कइसे? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, रावण के डेरौठी म दिया बरइया नी बाँचिस, त ते 10 झन बाँचबे का? कइसे? त आजकल बल के अहंकार, परिवार के अहंकार, धन दौलत के अहंकार, अइसन नी। अरे जीवन 4 दिन के भइया, काकर से हमन अहंकार करके जीबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप में जहर जादा होगे, अउ जहर जादा होगे त पगला गे सांप। अउ सांप ह पगलाथे नहीं, त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। ओती झन जाहू रे, पीला फोरे हे काते सांप। वो पगला गे, जहर जादा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? पीला फोरही ते पगलही। कइसे? अउ सबके घर में तो लोग लइका आथे, त लोग लइका आथे तहन माता मन पगला जाथे का? त उसने कथे कई झन वाला, सांप पगला गे भइया, पीला फोरे, पीला फोरही ते पगलही, जहर जादा होगे, अउ जहर जादा होगे त पगला जाथे, चाहे आदमी हो, है नी? हाँ, बल जादा होगे, हाँ, वहू अहंकार में फूल गे, हाँ, पगला गे, जहर जादा होगे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सांप पगला जाथे नहीं त रद्दा रेंगइया ल चाबे बर कूदाथे वो। त वो जहर में अतका पागल होगे हे, त अपने जहर ल अपने सहल नी सकत हे वो। अउ फांदी में पटके गा, फों, फों, फन ला, अउ फों, फों पटके नहीं त जहर ह टप, टप कहाँ टपकत हे? वो खीर डबकत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ला पटके, त जहर ह टप, टप, टपके। एला देखत रहा एक ठन गिरगिट, टेटकी, टेटकी। है नी टेटकी? अउ हमर जंगल डहर हे, इंचो हे, फेर कोमाखान में नी मिले, धुरिया जाबे तब मिलही वो। भतका मतका डहर। हाँ, वो रुंधना में रथे ते टेटका, अइसे मुड़ी ल हलाथे ते। वो बने रोंठ रथे, अउ टेटकी ही नाने चीज रही। हमन जंगल जाथन त सट ले ही रद्दा में, एका ल फक ले फुलो देथे वो। काय, क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? है नी, सट ले ओस कहीं फेर रेंगही, ओला टेटकी गिरगिट कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सांप ह जहर ल गिराथे ना, त टेटकी देख डारिस कथे, "हत तोरे दुष्ट सांप।" है नी, ये भगवान बर प्रसादी बनात हे, तेमे ते जहर ल टपका दे। है नी, अब भगवान में भोग लगही त अशुद्धि होही, जहर ल थोरे भोग लगाबे, पाप लगही। अब प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बाँचे ददा, सब मर जही। है नी, अउ जहर ल एमे टपका दे, कहिके वो टेटकी देखत रहय सांप हा, फन ल पटके, त जहर हा टप टप टपके, ओला वो गिरगिट देखत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के काम बर अतका बड़ यज्ञ करत हे ये साधु मन, अब प्रसाद बनात तेमे जहर ल टपका दे, ये जहर ल भोग लगही त पाप लगही, विष ल थोरे भोग लगाबे भगवान ल। अउ ओला प्रसाद ए कहिके जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बाँचे, सब मर जही। ये दुनिया कल्याण करे बर मन जग करत हे, इकरे मन के कल्याण हो जही ददा। कइसे करों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव अपने पटकत पटकत, फन ल पटकत पटकत, वो सांपे गिर गे गा ओमे खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जहर में मद में पागल हे ना, अउ फन ल पटकत पटकत सांप के कहाँ बा भाई, हाथ गोड़ थोरे हे धरे रही वो, सोज वाला तो हे वो। अब खोलखल निकले रहिस, पटकत रहिस हे, एक घांव फन ह नी परिस खांधी में, अउ नी परिस त मुड़ी वजन होगे, है नी, सलसल वो सांप ह खीर में गिर गे गा, अउ खीर में गिरही त बाँचही वो, सलसल उसना गे खेड़हा चानी सही, है नी, हाँ, जलेबी असन होगे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जलेबी के सांचा माचा नहीं हे। हेलो, हाँ, थोड़ा शांति बनाओ ना, हल्ला नहीं। ले बइठ, बइठ का तो वो कैमरा छेंकाथे। हाँ, अंते तंते नहीं देखे का, जगह मिली तेकर बइठ जा। वो डहर शूटिंग होत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, अभी आए हो ते मन। अब जे जे कर आती तेकर बइठो, संगवारी झन देखो। ते पाछू आबे, अतकी मोट के यहाँ मोट कते कर खुसर जा। यहाँ जगह नहीं हे तिहाँ, उही तो टेंशन होथे, हल्ला होथे। जेकर जगह मिला तेकर बइठ जा। कइसे? त माता मन फ्रेंड देखथे। कते कर हे या फलानिन ह कही, वो फलानिन कर जगह नहीं हे ते तोर बर मिल जाही। अपन कइसे कइसे बइठे हे ते? कइसे? जइसे आय तइसे बइठो ददा, कथा सुने से मतलब। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। गाव ना वो, कइसे नहीं गाव कथों मैं? सब ला गाना पड़ही भगवान के नाम। श्री राधे गोविंद, श्री राधे। श्री राधे गोविंद, भज मन श्री राधे। श्री राधे, जय जय राधे। श्री राधे, जय जय राधे। श्री राधे गोविंद, भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद, भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। बोल दुर्गा मैया की छानत रहिस हे, अउ खीर में गिर गे गा, सलसल उसना गे खेड़हा चानी सही। सांप ह लदलद ले माड़ गे खीर में, एला देखत हे टेटकी, कथे, हे भगवान, देख तो, ये महात्मा मन अतका बड़ दुनिया कल्याण करे बर यज्ञ करत हे, अउ सांप ह जहर ल टपकई त टपकई, अपनो एमे गिर गे, ये प्रसाद अशुद्धि हो गे, अउ एमे भोग लगही त पाप लगही, अउ साधु मन प्रसाद ए कहिके खही ना, हाँ, त जम्मो डढ़ियारा मर जही ये साधु मन। हे भगवान, अब एला मैं जानत हूँ, अब मैं जान सुन के उंकर प्राण ल नइ बचाहूँ ना, त कोन जनी अगले जनम में का करम करेंव, ते टेटकू जोनी धरेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अगर ये पाप ला देख के सहि जहूँ, त कोन जनी अगले जनम में मोला का करम मिलही, का योनि मिलही, अइसे कहि टेटकी कथे, ये साधु मन के प्राण ला बचा देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ के आरती होत हे तब, हाँ, साधु मन कथे पंडित मन ला, भोजन बनाते मन ला, अरे यज्ञ अस्ताचल देवता, अस्ताचल जात हे सूर्य देवता, दिन डूब जही ना, भगवान के भोग लगाबो, प्रसादी ले आओ। कथे बन गे हे महाराज प्रसाद। अब बाम्हन देवता मन आइन गा, अब उतारिन ओला, उतारिन तेला टेटकी देखत रहय, कथे हे भगवान, एमे सांप गिरे हे, जहर मिले हे, अब भोग लगही तब अशुद्धि हे, अब भोग पही प्रसादी त सब्बो साधु मरही। एला मैं जानत हूँ। उतारत रहय ततकी जुवार, दुनिया के कल्याण करे बर, साधु मन ला बचाए बर, वो टेटकी, मैं अपन प्राण के आहुति दे देथों कहिके, वो टेटकी देखत देखत खीर में कूद दिस गा। है नी? साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह कूद गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये दे साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट हा। वो गिरगिट हा साधु मन के प्राण बांच जाय कहिके, देख वो पशु म कतका विवेक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रसाद ल खाही सबो साधु मर जही, अउ साधु मरही दुनिया कल्याण कोन करही? एकर सेती वो पशु हा कूद दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ गिरगिट हा ओ खीर में, अउ खीर में कूदही त बांचही जी? सांप असन सनसन ले खेड़हा चानी सही उसना गे। ए नानचन गिरगिट बांचही डबकत खीर में? हाँ, फड़फड़ाइस अउ प्राण निकल गे गा। ओला ब्राह्मण मन देख डारिन, कथे भोग लगात नइ बने। कथे का हो गे? कथे टेटका गिर गे। त एक झन अउ रहय ते कथे फेर रांधे लागही भइया, तेकर ले एक काम कर, एला काड़ी में हेर अउ फेंक दे किहिस। कोनो थोरे देखत हे, हमन देखत हन। कइसे? अउ फेर रांधे लागही, महात्मा मन फेर रांधो कही, तेकर ले काड़ी में हेर अउ फेंक कहाथे। त एक झन अउ रहय पंडित ते कथे त एला काड़ी में हेर के फेंकबो तहन शुद्ध हो जाही। कइसे? अरे भई, अशुद्ध हो गे, प्राण निकल गे, अब एला कइसे भोग लगाबो? त कइसे करन? कथे महात्मा ल बताबो, चल। महात्मा कर पहुंच गे, प्रणाम प्रभु। अरे भोग ल ले आन भइया। कथे नी बने। कइसे? वो तो टेटका गिर गे गा। टेटका गिर गे। अरे त भोजन बनात हो, देखना चाहिए ना। कथे महाराज लानत रहेन अउ गिर गे, भोजन बन गे रहिसे अउ टेटका गिर गे, त महात्मा मन ला आभास हो जाथे, अरे भगवान के काम हे, अब एमे काकरो प्राण निकल गे, मतलब कोई न कोई कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता में लेके राख दो। अब ये खीर अशुद्ध हो गे हे, भोग लगाओ, है नी, लगात नी बने, गंगा में विसर्जन कर दो। अउ साधु मन कथे, त काला भोग लगाबो? कथे, तुलसी दल ले आओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर कर कहींच नहीं हे, त भगवान ल भोग लगाए बर तुलसी के दल तो हवे। कइसे? तुलसी पत्ता राख ले, अउ उही ल भोग लगा दे दादा। पाओ, पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ प्रभु जी। एला सीखे रहा, त तो सालिकराम में भोग लगहू। पहिली डोकरी मन गाना गाय, कातिक नहाय जाय ते मन, तुलसी के चांवरा में सालिकराम, का खाबे हो सालिकराम। पहिली डोकरी मन आरती गाय, पहिली कातिक नहाय जान त, अब तो नी नहाय गा। हाँ, 4 महीना नहान हमन। हाँ, पहिली डोकरी ढाकरी मन नहाय। हाँ, वो सेठ हो गे, तेला कहीं मत करो, हैं? वो हमर एक घांव होथे सेठ, वो 10 घांव सेठ नहीं होय, मैं सही बतात हूँ। कार्यक्रम बिगड़ही नहीं ते, वो हमन बोल देन हो गे, मतलब हो गे। ओकर बाद अउ ते करबे त गड़बड़ होही। ये दे, कहीं नाचाय के सही सीटी मारत हे, दोकहा। है नी? आओ, भाई, हमन हो गे कही देन ना, वो ओतका म हमन बोल लेबो। हाँ, हमर हिसाब से हमन नेत करे बोले हन। है नी? हाँ, कइसे? हाँ, वहीं पे कहा कथ। माइक वाला मन के आदत रथे ना, वो हाथ अइसे अइसे होतेच रथे उनकर। अपन अपन काम में सब, हाँ, हमरो मन के हाथ अइसे अइसे होत रथे। काबर एमे आदत परे, एकर ह, सुते रथे ते होत रथे। से, त गा, एक दिन घर के मन घबरा गे। नवा नवा सीखे रहिस, अइसे अइसे करे, अउ सु ले। एक दिन छुट्टी हो गे, हाँ, सुत गे। अच्छा, कीर्तन के समय होइस तहन शुरू करिस कथे। घर के मन घबरा गे, "बाबा कइसे करथे?" कहि। बिहनिया हमन गेन, "महाराज, ओ तो रात के अइसे अइसे करे, कोन जनी का आय ते?" कथे। मैं केहेंव, "वो मंत्र सीखत हे, चुपे रहो, कहींच मत करो, उसने करन दू ओला।" केहेंव। कइसे? त जेमे जेकर आदत बने रथे ना, वो उसने करथे। कइसे? त ओकरो आदत हे जी अइसे अइंठे के। वो अइंठथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, है नी? हाँ, अंते तंते ध्यान मत रहय, केवल कथा म ध्यान रहय। अंते एती ल देख ना वो, पचक तो देला। ओकरे बर आहे, गोबर चोटी नहीं तो, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजो मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजो मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजो मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पत्ता म गिरगिट ला निकाल दीन अउ साधु मन वो खीर ला गंगा म ठंडा करे ल चल दीन। खीर ला उलदीन गा, त तरी म रहय वो जलेबी बरोबर सांप हा। सांप निकलिस खसरंग ले, साधु मन कथे, "बस एकरे सेती जी।" महात्मा ला आके बता दिस, "महाराज, वो खीर में सांप गिरे रिसे।" अइसे किहिस तब कहे लगे, "देखे, ये गिरगिट हमर प्राण बचाए बर आहुति दे हे भैया।" हव, तब तक पन समझदार जीव हे, ये ज्ञानवान जीव हे, त गिरगिट काबर बन गिस होही महाराज? तब महात्मा कथे, "देखो, अगले जनम में एक कर्म ल बिगाड़ दिस, एकर सेती गिरगिट बन गे।" तब महात्मा मन कथे, हव, साधु मन सब निवेदन करत हे गुरुजी ला, "त का योनि रिहिस महाराज अगले जनम में?" कथे, "सुनो" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी, जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी, की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सासु कटार कहीं टूट न जाए, सासु कटार कहीं टूट न जाए, सासु कटार कहीं टूट न जाए, सासु कटार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट न जाए। सासु कटार कहीं टूट न जाए, सासु कटार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में ये ब्राह्मणी रिहिस, ब्राह्मणी पतिव्रता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ एकर ब्राह्मण अत्याचारी, कइसने रिहिस ओ बाम्हन? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। ब्राह्मण नंबर 1 के जुआरी शराबी पर नारीगामी रिहिस हे, है नी? ब्राह्मण होके वेद नी जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे माही चौधरी कोमाखान के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो। हाँ, वही धीरे धीरे आही गा। अब 50 रुपये से खाता खुले हे। हाँ, माही कुमारी चौधरी परिवार के ओर से, हाँ, 50 रुपये दे हे। अउ वही कहात हों जी, धीरे धीरे आही। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय मैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना। दान के देवैया अत्याचारी रिहिसे, ब्राह्मणों के वेद नी जाने। नंबर 1 के जुआरी शराबी, पर नारी गामी अत्याचारी। पतिव्रता नारी अब्बड़ सुंदरी ब्राह्मणी, लेकिन पति हा अत्याचारी होगे ना, ब्राह्मण हो वेद के ज्ञान नहीं होला, रात दिन शराबी जुआरी अइसने काम में हे, अउ पति के अब्बड़ सेवा करे गा ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट कइसे बनिस तेकर बारे में बतात हंव, हे नी? वो टेटकी योनि काबर धरिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन ब्राह्मण ओला मारे, हे नी? मारे त गांव के मन कल्लई मारे बहिनी, ब्राह्मणी, हे नी? महाराज जी न कहाय वाला। कइसे? रात दिन तोला मारथे, अइसने मार में मर जाबे बहिनी, ते मइके चल देते, दू चार दिन ऊंचे समय बिताते, हे नी, तोर जीवन तो बने रहतिस। कहे लग गे बहिनी, भले मोर पति मोला मरत ले मार दे, लेकिन ये घर ले मैं नी जांव। पहिली माता मन सिखो के भेजे, देख बेटी, मरे म निकलबे रे, फेर जियत मत आबे कहा। पहिली बहू बेटी ल सिखोय माता मन, दुख अउ सुख ह सब घर रथे बेटी, मरे म निकलबे, हल्ला मत करो न, ए, उदे मन ल कोचक न, हल्ला थोड़ा शांत रखो, हे नी? हल्ला म नी बने भाई। हव, मैं जानत हंव कोमा खाने कहिके। हव, लेकिन मोर कर सबके तरीका हे, मैं बता देत हंव। मैं रायपुर असन में बोलथंव तो वो कोमा खाना, वो छोटे हे तो। हव, थोड़ा ढंग से रहो, हे नी? हल्ला नी करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, काबर भाई, शहर ह शहर असन रथे, त ओकरो लइका मन ल ढले लागथे, हे नी? हव, थोड़ा नी दबाबे तो गए। अभी एक झन आगे रहिस, देखे नी। हव, उसने गड़बड़ हो जाथे, कथा बिगड़थे, त थोड़ा ब्रेक लगाना भी जरूरी रथे। हव, त हल्ला मत करहू जवनहा मन, हे नी? हव, भले खड़े खड़े देखो, हव, लेकिन फेर शांति से भैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी ल चेताय लग गे, ते मइके चल देते वो महाराज जी, ते मार के मारे एको दिन मर जाबे, जेमे पाथे तेमे तोला मारथे। कहे लग गे, हे नी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं। जानू दास मानिकपुरी, अउ आबे आय, अउ जा, मोरो गिराहिक ल बनाहूं त तो हांसथो। जानू दाई, आई, जानू दास मानिकपुरी के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त ब्राह्मणी ल कहे लगे ते चल देते, कथे पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। भले मैं मर जाहूं, फेर ए घर ल छोड़ के नी जांव। देख, गांव के मन कथे, मरन दे वो, एला कहीं कबे त माने नहीं कहात। गांव के मन उसने, मरन दे, अउ चल देतिस मइके जीती खातिस कथन ते मार, मरत ले मारही त मर जाहूं कथे दई। देख, पहिली बहू बेटी ल सिखो के भेजे दाई मन, देख बेटी, मरे म निकलबे ओ घर ले फेर भाग के मत आबे, हां? हमर मर्यादा राख देबे। पहिली बेटी मन ले उसने सिखोय, आजो काल के मन सिखोथे, लेकिन आज के तरीका ह दूसरा हे। बिदा करत रही त कही ओकर दई, हे नी, फोन लगाबे रे, तोर सास ह कहीं कही ते कहा। केहे केहे के अंतर हे। पहिली कहाय, मरे म मत निकलबे बेटी, दुख अउ सुख ह सब घर, हां, रथे, भगवान असन ल दुख भोगे लाग गे, ते तोला नी लागही या कहाय, पहिली के मन सिखोय। अउ अब के मन फोन लगाबे, तोर सास कहीं कही ते, हमन कहीं नी कहेन, दुखही बोलही, अइसे देख, ओ कहीं नी कहे, पहिली रद्दा ल बना देथे वो। त ओ बहू जीवन बिता सकथे, हैं? एकरे सेती सब तलाक होथे, अउ काय? तमाशा होथे। सुमति च नी रही पति पत्नी में, त कइसे, हां, गिरस्ती चलही? सुमति रखना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? अउ हर बात में कई झन माता मन, हर बात में अपन दईज घर के नांव ले लेके मर गे। हर बात में कई झन माता मन शादी होके आगे, अउ शादी होके आगे त हर बात में अपन दईज घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ। बोलेरो ले हे ते हे, हमर माँ तोर घर ले हे, तोर दई घर ले हे, दूसरा चीज में डिंगरई मारबे। कन्यादान कर दिस दई ददा, तब बोझा उतर गे ओकर, अउ जम्मे जिम्मेदारी पति ऊपर आ गे। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त आजकल कहाँ पाबे, हर बात में दई घर, हमर माँ, हमर माँ, ओमे नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जा उदा। अब तलाक होथे अउ काय? तोला इहाँ मजा च नहीं हे, दईज घर रबे जा। त गा, ये दे 5-6 महीना होथे, हम पेपर में पढ़े, नावा नेवन्निन के तलाक होगे। नावा नेवन्निन के, हाँ? वो दे एक हफ्ता होरिस, कोर्ट मैरिज होरिस हे। अउ एक हफ्ता बीता नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन गा। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखाही।" एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ला कते राखही वो, बसौना ला। कइसे? वो नी नहाय तेकर सेती तलाक होगे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही? नी चल सके। त सुमति राखो ददा। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो, सिया राम। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो, सिया राम। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। राम हो, भक्ति बड़ा जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो ब्राह्मणी अत्याचारी करे लग गे ब्राह्मण, है नी, मारे पीटे लग गे, रात दिन आय मंद पी के गा, पति ल देखत रहय, आही पति तब भोजन पाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, गोड़ हाथ लगड़े करो कहाथे। ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, आजकल कबे तभो नहीं लगड़े। डिगेश्वर उपाध्याय, टीकेश्वर, और टीकेश्वर उपाध्याय के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति नारी बर पति देवता हे। अब चरण सेवा करो, चाहे डोकरा होय, छोकरा होय, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े आजकल। ले निया लग, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। अउ रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाय, मुड़ाय ल गे हे, देखत रहिबे। कमाय धमाय रहिबे, खाय के जुवान घुमात रहिथे कहे। अब गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाइते खाई सकरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जाना। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सूत जथे, खाय नी देस हे, कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस। आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसाद हे, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाय हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। आई कुड़ेरा वाला त कहि दे, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे, कइसे? त काकरो जूठा ल कोनो ल देना नहीं हे, लइका ल मत दे। काबर? कोन जनी हमर शरीर कइसे न कइसे, हे नी, कोनो ग्रसित मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसे अइसे बीमारी आ गे हे, वो डॉक्टर थाह नहीं पात। क्या है, क्या लग रहा है कथे। त ते डॉक्टर त नहीं जानस, का लगत तेला? वो बीमरहा जानतिस त तोर कर का रहतिस। मोला उसने अलकरहा लागथे। कई जगह जाबे नहीं त अइसे हाथ ला धरे थे अउ कही, क्या लग रहा है? त ते त हाथ ला धरे हस का? ओकरे बर तो ते पइसा लेबे। अउ सब ला मैं बताहूं त तोला तब वो दवाई मैं लेके नहीं खा सकूं। बड़ा विचित्र तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसने अइसने डॉक्टर घलोक हे। हव, वो सब ला तोर चेक करथे, छेती अइसे करत हे, क्या लग रहा है बताओ? अइसे कथे, अरे भई, त तेच जानत हस जी, कइसे लागत तेला? शरीर में कोई डिफरेंस होही, फॉल्ट होही, कोनो का तेल बताही हो। ओकरे बर ते डिग्री ले हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे अइसे नहीं, हे नी? वो ब्राह्मणी ल अतका मारे, रात दिन आधा रात के मंद पी के आय गा, पति ल देखत रहय, पति बिना भोजन नहीं पाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत हे तब हे नी, मंद पी के आत हे शराब, हैं, अउ धरे शीशी हाथे में। अब जइसे कपाट करइस हे कंगू अउ गिर गे, वो शीशी फूट गे, हे नी, वो रसा एमे चुचवा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा सजा हो गे, ब्राह्मणी कहे लग गे, कहाँ गे रहे हो? कथे फटाफट देख शुरू गा। अब बोलती है कहाथे। हव, त नी बोलही त कइसे जानही हो? फटाफट देख लग गे, मारे गा, मार के मारे जी हलाकान हो गे ओकर, हे नी? त एक दिन एक झन पानी भरे ल गे रहय, त कहे लग गे, "ए महाराजिन दाई, रात दिन तोला मारथे वो, तब कइसे?" "मइके चल देते, नी जांव बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा।" कथे, "ते नी जात?" कथे, "ते एक काम कर, जंगल में एक झन भटनीन डोकरी रथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भटनीन डोकरी दवाई देथे कथे, हे नी, वो कतका मारथे नहीं, त ते एक दवाई खवा देबे, हाँ, हे नी, त तोला अतका प्रेम करही ओहा, ओ गारंटी दवई देथे कथे। ओ भटनीन डोकरी, सही कथस बहिनी? कथे, हव। त ओ रद्दा ल बता देथे कथे, जंगल में जाबे, आघू म भटनीन डोकरी कबे नी, तहन बताही उही। हाँ, उही डोकरी ल कबे, मोर पति अब्बड़ मारथे मोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस हे, मारे पीटे ल छोड़ दिही अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अतक पन दवई देथे डोकरी। सही कथस बहिनी? कथे, हव। बिहान दिन ओ महाराजिन चले लगे, कहाँ ओ भटनीन डोकरी कर जात। त गा, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। बोल दुर्गा मैया की जय। अब वो भटनीन डोकरी घर पहुंचिस ना, तब भटनीन डोकरी देखिस महाराजिन ल, कथे, "आ, आ माता दाई, आ, आ, बइठ। कइसे आज?" कथे, "का बतावं दाई, हे नी, रात दिन मोर पति मोला मारथे, हे नी, प्रेम से भाषाच नी बोले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती तोर कर आए हों, कहीं उपाय बता देते। कहे लगे महाराजिन, ब्राह्मण हो, वेद नी जाने ओहा, रात दिन शराबी, जुआरी, पर नारीगामी, अउ पत्नी ल त प्रताड़ना करत हे। अब आ गे हे त दे देथों, ए दे दवाई, ए दवाई ला, हे नी, भात में डार के दे देबे। कोन ला? कथे, "ओ पड़वा ला" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी कथे, "महाराज, हे नी।" कहे लगे, "दाई, मोर पति ल पशु कहत हस।" कथे, "उसने पशु हे, तोला ज्ञान नहीं हे ब्राह्मणी न तब ले, हे नी।" अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूंछ पशु समान। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कहे लगे ब्राह्मणी को, तोला ज्ञान नहीं हे बेटी, मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। हे नी, मैथुन शयन, अरे भाई, बाल बच्चा पैदा करना तो पशु झलोक पैदा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन व्यवस्था करना, निद्रा शयन करना, ये तो सब पशु मन करथे। त मानव तन उत्तम काबर हे? हे नी, ओमे विवेक हे। अउ जे नर में विवेक नहीं हे, हे नी, त वो बिन पूंछ के पशु के समान हे। अइसे किहिस नहीं, कहे लग गे, "ए ले, ए ले, खवा देबे दवाई ल।" अब ए दवाई ल खवाबे नहीं, तहान मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा जोड़ दिही। मतलब वो दवाई का हे? ठेठ भाषा मोहनी दवाई, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांशु धीवर, हाँ, ओकर ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जिज्ञासा सुरमनी, दामिनी वेदांत, सुरमनी, हाँ, लामी सरार, लामी सरार, हाँ, उनकर ओर से द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में 101 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्णा यादव, अन्या यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये दवाई खवा देबे, तोर सन मारे पीटे बर छोड़ दिही, अउ प्रेम के रस्ता ल जोड़ दिही। कथे, हव दाई किहिस, अउ आ गे प्रसाद ला, अउ देरी से भभूति तेला, है नी, भोजन में डार दिस गा, अउ दे दिस, अउ दिस हे तब सही में झगरा लड़ई छोड़ दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी पति अउ पत्नी में अतका प्रेम बढ़ गे, त ओ ब्राह्मणी के बिना रहे नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन प्रेम तो बढ़े बर बढ़ गे, लेकिन का हो गे? ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में हो गे बीमारी। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। खटिया म पर गे ब्राह्मण देवता। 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 पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में हो गे बीमारी। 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 आज भर ब्राह्मण हलाकान हो गे पेट पीरा म ददा। ब्राह्मणी कथे, हे भगवान, मैं का दवाई खवा देंव? भले मोला मारत रहिस ते बने रहिसे, लेकिन ये दवाई खा हे तब एकर पेट में बीमारी उपट गे। युवम सेल, शिवम, हाँ, शिवम सेल परिवार ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मोला मारत रहिस ते बने रहिसे, लेकिन ये दवाई खवा प्रेम के रस्ता जोड़ दिस, लेकिन एकर पेट में बीमारी हो गे, फेर आ गे, है नी? अब अइसे तब कथे भटनीन दाई का दवाई दे दे, भले प्रेम के रस्ता जुड़ गे, लेकिन वो पीरा म अलथी कलथी देथे, ओकर दुख नहीं सकात हे वो। कथे, ए दे, एला खवा दे, तहन बने हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीत गे, लेकिन मरिस ब्राह्मणी अउ ब्राह्मण ना, त धर्मराज फैसला करे लग गे, ए काय, है नी, का पाप करे हे? चित्रगुप्त कथे, पति के प्रेम पाए बर ये दवाई खवा हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अकारण दवाई खवाइस अउ पति ला पेट के बीमारी हो गे, पति ला दुख हो गे दवाई खवाए से। कइसे? अउ जबरन प्रेम के रस्ता जोड़े हे दवाई खवा के, कहे लग गे ते मानव योनि होके अइसन अधर्म काम करे, है नी? त जा, ते पशु बन जा किहिस। त उही गिरगिट बने रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गिरगिट बन गे, अउ गिरगिट बन के हमर मन के उद्धार बर अपन प्राण ला दे दे हे जी। त एक काम करो, ये जीव ल मुक्ति दे देव किहिन साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे मुक्ति दे देबो, अइसे किहिन तब बइठिन साधु मन गा, अपन अपन तपस्या के पुन ला दो। एक झन कथे हम एक जुआर के ल देबो, एक झन कथे हम 2 घंटा के, एक झन 1 घंटा, एक झन हम आधा घंटा, कथे हम 5 मिनट के सकबो जी कहा। अरे कतको हो दे तो, पुण्य ह नानमुन बात हे। एक घड़ी या दो घड़ी पुनियादों की याद, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। कइसे? एक घांव राम कबे तेमे, तेकर पुण्य ह बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन भजन करे लग गे। अब वो गिरगिट मरे हे तेला मुक्ति दे देबो कहाथे, त का बन गे? है नी? भजन करत हे ता, एक प्रगट रास दुलारी, एक प्रगट रास दुलारी, एक प्रगट रास दुलारी, एक प्रगट रास दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक प्रगट राजकुमारी, एक प्रगट राजकुमारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? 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 अपन हाथ में दुख पाथा। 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 ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फोकट गंवा डारे रे। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। तैं फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। वो गिरगिट बन रहिस ते कन्या बन गे, अति सुंदरी। लइका आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, है नी? ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए दे, जोरदार, ए लइका के गोड़, कहू जल्दी बनना, है नी? ए दे, ए लइका के गोड़, ए दे, बाबा सूट पहिरे हे लइका, ए दे, है नी? ए लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। ए कथे लइका तो नी देखत हे, जोरदार लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं हे लइका, वो दूसरा ल पूछ, आई रथे धुन नी रहे। कइसे? लइका पैदा होथे त दांत रथे नहीं कथे? नी रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। आई मुंह नी जुठा रहे, डाढ़ा आगे थथेली कही। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। हैं? कई झन होटल वाला मन, भोभला मन जही नी, गांव के मन तेल मजाक करथे। ए बाबा बरा खा ले कही। वो जानथे नी सके कही। नी जमे बाबू कही। अब खाए के लइक ल नी देस रसगुल्ला ला। है नी, ओला एक प्लेट का तीन प्लेट झेल दिही। हव, गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे त सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा आहे जोरदार कन्या, ओला साधु मन देखी, मुक्ति दे देबो कहत रहन ते का बन गे ददा? कन्या बन गे। महात्मा मन कथे या, एला मुक्ति देबो न किहिन ते छोकरी बन गे यार। अब एला कोन काजर पाउडर लगही, कोन पोसही? महात्मा कथे, "ए, बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पोसने वाले हो क्या?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जनम दे हे ते पालन पोषण करे के ठेका ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? हमन ला आदमी वाला अहंकार हो गे, हम ही मन पोसबो, हमर लोग लइका, हाँ, 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, हाँ, बिल्डिंग बनाबो, चुंदी झरत ले कमाबे, सब्बो लोट सट्टा खेलही। भोरहा मत रह। पालन पोषण करने वाला तिही हरस का? तिही बना देबे। कइसे? हाँ, भगवान असन के चीज बस काम नहीं आइस। 14 बरस बर बनवास चल दिस बिचारा ह। राजा बनइया रिहिस हे, ते बिहनिया रात भर में पासा पलट गे। अब बिहनिया जा जंगल जा, करू कांदा खाबे की। त भगवान असन ल मौका लग गे, त कहा मन उसने थोरे रबो रे भाई। दुख अउ सुख दोनों बर तैयार रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुख आथे त दुख आही, अउ दुख आथे तब सुख आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। वो कन्या ल देखिन, कहे लगे, "तुम ही पालन पोषण करने वाले हो।" अरे, भगवान बना हे, जनम दे हे, तो वो पालन पोषण करही। तब दुनिया को बनाना, बना के फिर जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी ये ताली बजाव दाई हो। चलो हाथ ऊपर जोरदार, सब ला भजना हे, मन आनंद हो जाए, है नी? कान्हा my dear मस्ताना, टांग न डिस्को है वो, है नी? हाँ, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, my God दीवानों का दीवाना। कान्हा my dear. कई झन ला कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आ हे। वो लार बोहई तेला नहीं जाने वो, हाँ। अभी मुंदाथे वो, हाँ। वो जान डारिस मोला कहाथे कहिके। ये दारी अउ उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। नाव नहीं जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? भोरहा मत रबे। सब ला हाथ टांगना हे जोरदार ताली बजा के। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो कन्या ल कहे लग गे, दुनिया ल भगवान बना हे अउ जनम दे हे ना, त उही पालन पोषण करही ददा। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, की जय। सुंदर। वो कन्या के नामकरण करे बर देवी के पदार्पण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गायत्री माता प्रकट होगे गा, है नी? अउ गायत्री माता प्रकट होइस तब कहे लगे, माँ, ये कन्या, है नी, गिरगिट रहिसे, अउ एला मुक्ति दे देबो कहत रहेन, लेकिन कन्या बन गे, त एकर नामकरण का करबो? गायत्री माता कथे, देखो बेटा हो, किसी जननी ने जनी न इसे, ये मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से बख्श दो। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से बख्श दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो माता गर्भ से प्रकट नहीं होय, जनम नहीं ले, त एकर नाम का नाम रही? कथे एकर नाम मंदोदरी। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। पंचकन्या म गिनती हे, काकरो गर्भ से जनम नहीं ले हे मंदोदरी माता। ऋषि महात्मा मन के मंत्र जपे तेकरे से ओकर उत्पत्ति होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती ओकर नाम मंदोदरी, ऋषि कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का करांव, है नी? महात्मा मन ओला गऊ माता गोरस पिया के पढ़ात लिखात हे, आठे पाठे लइका बाढ़े लग गे। हाँ, 16 बरस के कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जवान होगे त मंदोदरी अतक सूरत, है नी, खूबसूरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र से उत्पत्ति होय अउ पंचकन्या म गिनती, हाँ, विश्व सुंदरी समझ जावा। पांच कन्या म गिनती हे, ओकर असन सुंदर हे नी रहिन, अतक सुंदरी मंदोदरी। अउ ऋषि महात्मा मन के साथ में हे, पुत्री के बरोबर ओकर पालन पोषण करत हे, त सज्ञान होगे कुमारी 16 बरस के। एक दिन के बात हे, सबो साधु संत मन के कपड़ा धोए बर गे रहय गा, बेटी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बेटी त कपड़ा धोए बर गे हे कहाँ? है नी, सरोवर में। अब सरोवर में कपड़ा धोत हे, तब एक साधु के कपड़ा में दाग लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी। कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। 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 यहाँ न कोई है तेरा मेरा। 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 काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो कन्या दाग लगे रहय कपड़ा, अनैष्ठिक ब्रह्मचारी रहय, अउ ओकर शरीर के शक्ति कपड़ा में लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साफ करिस तब दाग नी छूटिस गा, दाग नी छूटिस, महात्मा गारी दिही कहिके ओला दांत में चाब दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दांत में चाबिस नहीं, त श्वास के माध्यम से शरीर के शक्ति गर्भ में पहुंच गे। कुंवारी कन्या गर्भ ठहर गे ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गर्भ ठहर गे, कन्या ल मालूम नहीं हे ना, अल्हड़पना काला जाने, अउ साधु मन घलो का जाने गर्भवती होगे। कोनो माता मन रतिन ते मन जानतिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बढ़े लग गे, बीतथे, है नी, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, अब गर्भवती रथे ते माता मन के चेहरा ह चमकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र बदनी गजगामिनी मधुर भाषिनी। काय? लइका मन सन तुमन लइका बनो, पाछू के मन। ओला खेलन दे ना। तब वो मन भिड़े, ऐसे होई, ऐसे होई। या, ओकरे बर होथे कर। भाई, वो भगवान हे, लइका मन का, वो कथा से का मतलब वो मन। त वो मन जेती पही तेती जाही, तुमन तो कथा म ध्यान देव। पढ़त हो ते मन। कइसे? एकरे सेती सप्लीमेंट्री आथे। कथा म ध्यान नहीं, पढ़ई म काला ध्यान रही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इतनी ध्यान दो, पास होना हे ता। हैं, गाना बने नहीं सुने हव? बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया। पप्पू पास तुम्हर नाव का नाव? मैं पप्पू ल कहि देत हों। तुम्हर मन के कथे। ध्यान कथा म रहय ना, अंते नहीं ध्यान देना हे। प्रेम से बोल, ओकर सबके दवई हे, भोरहा मत रहे। हव, ध्यान कथा म रहय, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या सज्ञान होगे, गर्भ बढ़े लग गे, अउ गर्भवती रहिथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। कहाँ घर जात हस वो? घर जाही का कथे? आही? नहीं आय? नहीं जाव? आही कहाथे। हाँ, वही ठीक हे, नहीं आही सोच ले, जमानत लेते मा। अब मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे। कइसे? चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे कर? सब लोग, आओ, अंते ध्यान नहीं दाई हो कथा में। अब आघुच के मन ठिकाना नहीं, तो वो पार के का ठिकाना? वो मन तो पाछू आए बेचारा मन, हे नहीं? सब लोग भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए। झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम। चल, बाजा ल बंद कर, बिना बाजा पेटी के, हैं? सब ला गाना हे। झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। राम रस में कइसे झूमबो या, वो अंते वाला रस में झूमथे आदमी। कइसे? हव, हर रोड मन में झूमत रथे कई झन। हव, त गा, झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम, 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 झूम मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो कन्या गर्भवती हे, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। गर्भवती रही ते माता मन के रूप रंग बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ कई झन माता मन देख के जान डारथे। हाँ, देखबे रे, शिवरात्रि ल मानही अउ वही कहत रथे। हाँ, पहिली डोकरी मन ला अब्बड़ अनुभव भई। कहीं पहिली कहाँ डॉक्टर वाक्टर जी, ना सोनोग्राफी नहीं, ना कोई ठिकाना नहीं। वो देख के बता दे, देखबे शिवरात्रि ल मानही अउ देखबे ते ह कहे। अउ सही मान जाए, हाँ? कई झन तो अब देखबे टूरा चाही, कहा टूरा चा जाए भई। अतका पान, ना वो पढ़े नहीं हे, ना कहीं जाने नहीं, ना हाथ ना नहीं छुए, केवल देख के बता दे। हाँ? हमर गांव में एक झन डोकरा हे, एकर बड़े बबा हे, देकर। पहलाजी कथे, पहिली के नचकार हे वो। अब कोनो भई सियान हे, अब अइसे गला हे, अभी पेटी नहीं पूरे, अइसे गाथे वो डोकरा। चुंदी पाक गे। अब बहू बेटी मन पाँव परही, पाँव परही, काकर घर के बहू रे? अइसे कहे, फलाना घर। देखबे रे, टूरा च होही कबे नहीं, टूरा च हो जाथे भई। हाँ, एक दिन पूछेंव मैं, कहीं मंतर जंतर जानथस का बबा? कथे, ओमे मंतर के का, ओमे मंतर के का सवाल हे महाराज? कथे, काय? हे नी? तब एक कुकरी अंडा ल देखे हस नहीं किहिस ओ? कुकरी अंडा, त कुकरी अंडा ओकर का कनेक्शन? अरे वहू तो गर्भ हे। हाँ, त कइसे जानथस ते? अउ का करत हो जी? सेट तो हो गए भाई, बड़ी हमन ला टेंशन नहीं, तुमन ला का टेंशन हे? नहीं, हमन बोलते नहीं, जैसे करो कहीं, हे नहीं? हाँ, मत करो कुछ। एती चलत हे, गड़बड़ होथे जी, लाइव चलत रथे सब। सेटिंग हो, काटे लागही जबरन के, मेहनत करे ल ना पड़ी फेर। हेलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो, बढ़िया रथे तेला बिगाड़ देथो ना तुमन, ये सब बात। अपन दिमाग से कार काम, ये बेस कर दे तेला। हेलो। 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 भाई, बोलने वाला जाने हे, वो लोग कतका, हमन ला रोज बोलना हे। अभी 15 जून तक एक दिन खाली नहीं हे। हाँ? अउ वो हमर टेंशन ला वो जानत हे वो। सत्या भैया, वो कतका फोन आथे तेकर कर वो जाने। हव, वो तबियते खराब हो जाही तब नी जान, नहीं तो फेर जाना च हे। हव, आजो ठीक नी लगत हे, लेकिन मैं तुंहर मया म आ गे हों त ये मन मया कर देथे रहा। अई नी, चलत हे, चलत हे त। जे पाबे ते सेट करबे त गड़बड़ होही ना भाई। तोर हिसाब से थोरे करबे, हमर हिसाब से कर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा चलत रथे ते सूत्र बिगड़ जथे ना। हाँ, जो भाव बने रथे वो खतम हो जथे, ये पावर हे। हाँ, गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का बोलना चाहत रहेन अब का? ये फिजूल के बात होगे नहीं, बोले ही हे। मैं तीज करे बक्सल टमरी ततकी म समझ गे, ये हे नावा एती से लाग। हेलो। हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट, चैन छबीला, सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया। हाँ, जोन वो गदर वाला हे, है नी, सन्नी देओल वाला। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। हो यशोदा, जय हो। तेरा ललना, जय हो। बड़ा नटखट, जय हो। चैन छबीला, सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। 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 राम सिया राम, सिया राम राजा राम। राम सिया राम, सिया राम राजा राम। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। सिका तोड़ आया, मटकी फोड़ आया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। गर्भ बढ़े लग गे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। उही समय में, हाँ, फूल टोरे बर, हाँ, मंदोदरी माता वाटिका में चले जाए लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, साधु मन यज्ञ करे, हवन करे अउ पूजा करे बर फूल टोरे बर कुमारी चले लगे, गर्भ हे, है नी, अउ अति सुंदरी दिखत हे। इही समय में फूल टोरे बर बगीचा में चले लगे। एके झन रहय कुमारी, अब एके झन हे त गुनगुनात चले जात हे, ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग। ऐसे सलवार सूट वो, अउ कुमारी एके झन हे, अउ हवा में शीतल मंद सुगंध हवा, जंगल में जाबे अब्बड़ सुंदर लागथे। लिटिया चिरई, फुलचुकी, गोड़रिया, पहिली अब्बड़ देखे ल मिले। वो जब ले डेमोक्रान आए हे, सब मर गे। हाँ, पहिली जंगल झाड़ी में जात रंग रंग के चिरई जी, नान नान चिरई, बिहनिया ल चिल्लाय, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रहय। जे नी समझे ते मन चाँव चींव करत, चाँव चींव नी करे भइया, भगवान के नाम जपत हे ओहू मन। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, एक ठन तीन टाइम चिल्लाय, संझा, बिहनिया, मंझनिया, श्याम, श्याम, अइसे कहे। बिहनिया जाबे ता, संझा जाबे ता, एक ठन वह बादर में चटक गे के सही रथे चिरई, है नी, लमगोड़ी चिरई कथन ओला। ऐ कन्हैया हे वो, सिंह, ऐ कन्हैया हे वो, सिंह, अइसे कहे दे। है नी? ये बात हे सुंदर, बोले के तरीका बिगड़ जाथे जी, है नी? Hello, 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 hello. Hello. Hello, hello, hello. कोई आय, है नी? तोर ले बड़े ऑपरेटर बड़े होही तोर ले नी, ते छियन मत देबे, नी त मोर कर भेजबे ओला। कार्यक्रम ल बिगाड़े बर आय रथे। वो कतको बड़ सेटिंग वाला ते तोर जगह म आथे, इहाँ सेट हो गे ते समझ जबे काते। मानथस? हाँ, वो अच्छा अच्छा ही ते नी सके, कई जगह जगह समझ नी आय। कइसे? अब भाई वो सेट हो गे ते लउते, मैं ऐसे करता हूँ, ते उहाँ करबे, इहाँ झन कर, इहाँ तमाशा होथे। हमन ला बोलने वाला ला टेंशन होथे दाई हो, कोन जनी हमन का रूप में बोलत हन, गला फेर बिगड़ जाथे। ये सब बात हे ना भाई, फरक हमन ला पड़ही। अउ दूसरा ला का कार्यक्रम देथे भाई, इहाँ भार पड़थे, नानमुन बात नी होय। 3 घंटा लगातार बोलना, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर हिसाब से रहन दे भइया, है ना? हाँ, अउ कोनो होही तेल छीनेच मत देबे। अब ते छीबे त सोच ले दारी। मैं बने कहाथों मैं। गड़बड़ होथे ना यार, कथा बिगड़ जाथे। हमन ला जो चाहिए ते नी मिल पाय, का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो दुए ठन बाजा हे, हमला आवाजे के माध्यम से बोलना हे, हमला चलाना हे, दबाना हे, अतका पब्लिक ला बैठारना हे। हाँ, वो हमर मन का नहीं हे, 17 सान पों ढें ढां वाला। बड़ा विचित्र हे कारबार हे, तब कइसे करबे? अतका म नइ समझ सको। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ। फूल टोरे बर चले जात हे, चिरई मन कलोर करत हे, शीतल मंद सुगंध हवा, अउ गाना गात चले जात रहय कोन हा? मंदोदरी माता। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल। दुपट्टा उड़ात हे ते कुमारी चले जात धम्मा धम्मा, हाँ? त गा, पहिली गाना अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना प्रकृति म ढले रहय, ए हवा मेरे संग संग चल, कहीं कहा, संग में हवा नइ रही त बाँचबे वो। हवा लेथन त तो सुते हन तब हो जात हे हवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे पहिली गाना अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे, हे नी? अब अब के गाना ल ते बोले सकास, न सुने सकास। तब भगा के ले जा उड़ा, ये गाना हे दोकहा। ये सब तमाशा होथे आजकल, हे नी? जेला पार तेला। हव, एक ठन अउ गाना चलत अभी छत्तीसगढ़ी म हमर। फूलमती तोला कइसे लागथे? कथे ठंडा लागथे, अउ कइसे लागथे? अरे भाई, स्वेटर पहिरे हे, साल ओढ़े हे, तब अतका तोला जनरल नॉलेज नइ हे। त जान सुन के पूछथे हो, हे नी? पहिली गाना राम बर रहय, अब के गाना हा काम बर होगे। पहिली गाना पति बर गाय नहीं, तहू परमात्मा ऊपर समर्पण गा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो। पति बर हे, अपन अपन पति बर। अउ सब ताली बजाव, अउ जे ताली नइ बजाही समझ जाय, एकर घर वाला संग झगड़ा होत हे। हम समझ जाबो ना, अपन अपन पति सब प्रेम करथे, अउ जे ताली नइ बजाही समझ जाय, झंझट होत हे। अगल बगल देखहू नइ बजाही तेला बताहू कहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। वो ढेरहा बजाबे तहू समझ आ जाथे। अई कही डारही दई अतका झन में कही, कई झन मन तो सही से। अब भाई पति से प्रेम हे ते पत्नी आस, त कम से कम बने। अउ जीवन भर तो ओकरे बर उपासना करत होबो। कइसे? मांग भरे हस, हे नी, मांग भर पतिच के, वहां भर चूरी पहिरे हस, मर्यादा से उपास धास करत हस, सब काबर हे? पतिच बर तो हे। त गा, त ताली बजाय म का दुख हे? सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। समझ आत नइ देखत रहय तहन अइसे करथे, देखबे तहन शुरू कर देथे हूँ। कम से कम डर तो हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये फूल टोरे ल गे हे मंदोदरी, ओतकी जुवार घटना घट गे का? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मन में प्रेम छाया। मन में प्रेम छाया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मन में काम आया। मन में काम आया। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय त जुई जाय राम के कहानी। अजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। अजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी फूल टोरत तेला रावण देख के मन में अतका खुश हो गे, हे भगवान, ये कन्या अति सुंदरी हे, अब अगर ये लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। टाप ले हाथ ला पकड़ लिस, पुष्पक विमान में चढ़ा लिस गा। छोड़, छोड़ कथे। कोनो चोरही छोड़े छोड़ थोरे कही जी, अउ कहीं किहिस होही, फेर एकर नी बने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के पहिली गारी, तोर मुर्दा रेंगे कथे। अब एला फोरथे, इही मन सके, हमर पिराथे नी सकन। ओ कतको जुवार फोरही त रट रट ले फूट जाथे जी। है नी? हाँ, मंदोदरी घलो किहिस होही गा, अब कोनो ल जबरदस्ती चोरा के लेगबे त। छोड़, छोड़ कहाथे, कहे लगे, "घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है।" अइसे कहिके हाँसे लग गे गा। अउ पुष्पक विमान में लेगथे, ओला देख डारिस को, है नी? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। रावण हरण करके लेगथे मंदोदरी ला। आवाज लगात मंदोदरी, अब एती बाली देख डारिस पंपापुर के राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो छांग मारिस अउ चघ गे ददा पुष्पक यान में। हाँ, डोंगरी ल कूद के चघ गे वो। अउ चघिस अउ टाप ले डहर के, वो कन्या के हाथ ल बाली पकड़ लिस गा। रावण कहे लगे, "ए, बेंदरा गतर के," कहा, "मेरे आड़े मत आ, अउ आड़े आएगा ना त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े मत आ, ये समुद्र में, है नी, डाल दूहूँ तोर लंगूर ल पकड़ के। बाली घलोक डरने वाला नहीं हे ददा, वो तो वरदान पा हे, जेकर सामने में खड़े हो जाय, त आधा बल ह ओकर में आ जाय, त ये तो डेढ़ा हो गे, ते सकबे आधा। नी मुरकेटही तोला। किसे? त रावण कहाथे, "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली घलोक कहे लगे, "ए रावण, ते कहात होबे सोझे बेंदरा होही कहिके। किसे? तोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर दसों ठन मुड़ी ला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं का समझ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली में फंस गे ददा, है नी? ये कन्या छोड़ दे, ये कन्या मेरी है। रावण कथे, "कन्या मेरी है।" अला ला ला कहिके तीरे गा। है नी, अला ला ला कहिके अपर डहर रावण ह, अब बेंदरा डहर रहते हुप कहिके तीरे। अब बेंदरा हुप कही अउ का कही। अब दोनों झन तिरिक तिरा होत हे, मंदोदरी कथे आई, आई कथे, अउ का आई, आई, झगरा होत हे तो कहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो माई लोगन बर झगरा हो गे गा। मंदोदरी, है नी, बर दोनों झन, बाली अउ रावण, अतुल बर रावण घलोक, अउ अतुल बर बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एका घांव तीरत हे, एक घांव संघरा तीर दिन दोनों झन। अउ संघरा तीरिन तब ठाड़ चिरा गे जी छोकरी। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ डेना ल धर के तीरही त बांचही। ठाड़ चिरा गे, अउ ठाड़ चिरई ती चिरईस, वो गर्भ घलोक बंट गे दू भाग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे गर्भ, अउ ठाड़ चिरा गे, मर्डर हो गे तेल, अउ रबे ओकरा। कन्हो ठेसई हो जाय त रबे का, निराहन भैया, गवही पवही वह तमाशा। देखथे त भागथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, मनोहर चौधरी, रानी चौधरी परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। विजय, भागीरथी, परमेश्वर इकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन तीर दिन, मर्डर हो गे कन्या के। अब आधा आधा चानी छोड़ दिन, वो पंपापुर भाग गे। अब ये लंका, मर्डर करे ते थोरे रही यार ओकरा। अब एक दूसरे ल दोष लगात, "हत तोरे बेंदरा, ते नी आते ते कन्या मोर होय रहतिस।" बाली कहत, "हत तोरे दसमुड़िया, ये कन्या ल ते छोड़ देते ते मोर होय रहतिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों मिलजुल के मर्डर कर दिन गा। साधु मन खोजिन, कन्या कहाँ हे? है नी, बेटी गे हे फूल टोरे ला, अभी नी आए, कइसे नी आए? अइसे किही तब संत महात्मा मन आके देखथे तो परे हे गा। साधु मन कथे, "ले चितवा हटक दे हे, तइसे लागथे यार," कहा। आ चितवा खातिस ते एको कनी ल खखोलतिस, वो तो ठाड़ चिरा हे। महात्मा कथे, "अरे, ये तो बड़ा, है नी, दुख के बात हे, कन्या के, हाँ, प्राण निकल गे। कारण का हे?" त महात्मा आँखी मूंद के देखिस, अइसने माला धर के। हमरो गुरुजी दे माला, "ए बेटा, राम राम जपबे," कहे, "राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम।" आँखी आँखी मूंदे हे, साधु मन अइसने आँखी मूंदते दिख जथे सब। डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल पूरा। महूँ रिहर्सल करेंव गा, कते कर होही कोमाखान में कही, नी दिखे। भात खा के सुतइया ल दिखही वो, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी यार। कइसे? आँखी मूंदे देखी त रावण अउ बाली दोनों झन एक कन्या बर विवाद करे, अउ दोनों झन बल रूपी, हाँ, आरा लगा के चीर दीन एला। कहे लगे ला फेर जोड़त हों, त रावण अउ बाली फेर आही, अब फेर विवाद होही, तेकर ले दू झन कन्या बना देत हों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमंडल से जल निकालिन अउ जल निकाल के छींच दिस गा दोनों, हाँ, दोनों टुकड़ा में, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? महात्मा मन अइसे करथे, तिहाँ ले फोकस निकलथे। महात्मा मन मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे वो, अंधियार में एको कनी निकलतिस गा। दू झन कन्या बन के डबल रोल, त गा। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो कन्या होके डबल रोल, आधा आधा चानी में उसने जोड़बे तत फबही। साधु मन कतभात रहे, डबल रोल होगे कहा। साधु मन उही कर ले सब डबल रोल वाला कथा बने ओकर बबल जानती। वो डांड फिल्म बने अमिताभ बच्चन के का फोकट हे। वो डायरेक्टर प्रोड्यूसर मन सब कथा सुनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भगवान के आराधना करही तब वो मन फिल्म शुरू करथे। हम नी जानतेन, मुंबई गे रहेन तब जानत हन। हव, सावन में, हाँ, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, ये तीनों जगह होही, तहन उहाँ ले शिरडी चल देन। अउ शिरडी के सही में अब्बड़ भंडारा हे जी उहाँ। देखबे त कतको आदमी ओतकी ल खाथे, फेर बइठ जथे भाई। कृपा हे भगवान के, हे नी? हम तो भंडारा ल देख के खुश हो गे। पोरसइया के टाइम नइ हे, इहाँ चिल्लात रहिबे, "लान, लान, लान" कबे, उहाँ नी चिल्लाय। कतका जुवान पोरसही खही उठही तेला नी जानत हे। अइसे कतको कोने चिल्लाथे तेहू जा। हव, मना करे करो यार, उसने ला गड़बड़ करथे। वही करा चिल्लाही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बटा जात हे शिरडी में, अउ उहाँ ले सिंगनापुर चल देन शनिदेव में। हाँ, अउ सही में उहाँ कपाट बेड़ी नइ हे वो शनिदेव में। हाँ, सिंगनापुर में दुकान बंद नइ होय। मैं केहेंव दुकान वाला, "बंद नइ करो जी," कथे, "नइ करन महाराज।" कइसे? अब इहाँ चोराही त कथे, वो अंधरा होही। अइसे किहिस? हव भई, आँखी ल कते, हव, सुंदर चीज हे, तेला चोरा डारही वो, अंधरा होय ले। हे नी, बंद नइ होय दुकान में, दरवाजा नइ, सेप्टिक में नइ हे दरवाजा। त गा, मैं केहेंव, "कइसे भइया उहाँ का?" "वाह, सब तो शनिदेव जानत हे।" हमन राते रात मुंबई भाग गेन, नी रहन बबा इहाँ, कपाट बेड़ी नइ हे तिहाँ गई। राते रात मुंबई गेन, मुंबई गेन तब सिद्धि विनायक मंदिर अउ मुंबई के सबले बड़े लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक, ये दोनों मंदिर एकदम, हाँ, मुंबई के मेन मंदिर हे, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती। उहाँ गेन, आरती के समय पंडित मन देखिन चोवा चंदा ला, "कहाँ से?" कथे, "छत्तीसगढ़ से आई हे।" हाँ, उहाँ बड़े-बड़े स्टार मन ला समय नइ मिले, लाइन लगाय लागथे, हमन आरती में खुसर गेन उहाँ। ये चंदन के पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ आरती करेन, पूजा करेन, अउ छींक पाँव परेन गा। हाँ भाई, ओतका दूर ले आएन मुंबई, अउ छींक पाँव परेन, पंडित मन सन मिलेन, तहन खुसर गे। पाँव परेन, उहाँ ले सिद्धि विनायक मंदिर चल देन, त बड़े-बड़े स्टार मन उहाँ लाइन लगाय रथे दर्शन करे बर सिद्धि विनायक मंदिर में मुंबई में। उहाँ गेन, देखिन चोवा चंदा ल, कथे, "कहाँ से?" कथे, "हम लोग छत्तीसगढ़ से हैं भाई, दर्शन करने।" "आइए, आइए।" हाँ, पंडित मन लेगिन भीतरी में, आरती करेन, पाँव परेन, हाँ, गजानन स्वामी के, त गा, उहाँ पाँव परेन, सब देखें, "कहाँ से आए जी, पहले हो गया?" कहे, "फोकट हे का, हमन रात दिन कथा बोलत हन ते।" कइसे? उही पुण्य के सेती त हमन जल्दी चल देन। बड़े-बड़े स्टार मन, हीरो हीरोइन मन अइसे लाइन लगा रथे उहाँ। उहाँ पाँव परही, नरिहर सुपारी चढ़ही त ओमन शूटिंग शुरू करथे। त गा, उहाँ ले चल देन हमन ह लता मंगेशकर घर, ओला देखेन। अब धीरू भाई अंबानी घर, उहाँ 200 करोड़ के घर हे कहाय। अउ देखन ते खड्डा सही दिखे वो। फेर कोन जनी का लगे हे उहाँ ददा? लता मंगेशकर घर। ओकर बाद पहुंचेन हमन, मैं केहेंव, सब टीवी में देखथन भई, जुहू जुहू कथे। वो का जुहू चल ना केहेन गा, गेन। त जुहू में कहीं थोरे हे गा, नंदिया असन हे। वो समुद्र के लहरा मारे हे, रेती बगरे हे, उमे चटई ल जठा, चना चरपटी ल खा, हो गे जुहू। मैं कहीं बने होही कहत रहेंव गा। अब गेन त सब चटई ल जठा हे, लहरा मारत हे समुद्र ह, अउ चटई ल जठा हे, चना चरपटी ल खात हे, उही ह जुहू हे। मैं गेंव, "ई जू हे जी?" अइसे कहेंव, "वो तो हमर राजिम नंदिया बने हो काली।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उहाँ घूमे म त देखे गा इसने ला, त वो मोबाइल में सब बगरे हे जगह जगह। त मोबाइल में देखे हें तब देखे हें, सुते रहे ते मन उठ जाए मुंबई वाला मन। अब मोबाइल ला देखे हें, मोला देखे, अउ आए हो, "ये हो क्या है आप?" अइसे कहा। मोबाइल ला देख के, "ये हो क्या?" कथे, "मैं हर हूँ, ये हर। मोर से मोबाइल चलत हे, दून मोबाइल से मैं चलत हूँ।" अइसे कहा, "ये हो क्या आप?" कथे, "मैं हर हूँ, ये हा।" अइसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ताजमहल होटल देखे, उहाँ जाबो का के, "नी जान, वो चाहा पीबे तेमे पइसा सिरा दे।" त गा, वो समुद्र के तीर में हे। अब चलो भाई, दूसरा म जाबो कहेन, दूसरा म गेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ गेन, "आओ, आओ।" कथे, "का खाओगे?" कथे, "केवल दाल भात दे भइया, मसाला वसाला वाला नी खान हमन।" अब वो वेटर देख डारिस, वेटर देखिस, कथे, "ये हो क्या?" "मैं हर हूँ, ये हा।" उसने कथों यार, मुंबई वाला मन ह के, "क्या चाहिए?" "दार भात दे।" अतकी बड़ बड़का कटोरी म नानी दार अउ भात, तीन झन खाएन, एक एक झन के 1800-1800 देन। अउ रात के पाँव परे नी रहन भइया इहाँ, हे नी? एक जुआर के 1800, त तीन जुआर के के सौ। तेकर ले चल केहेन, राते रात हमन भीमा शंकर आ गेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे, त वो फिल्म बनात हे ना, तहू मन भगवान के आराधना करथे, वहू मन कथा सुनथे। डांन फिल्म बने, डबल रोल अमिताभ बच्चन के फोकट में बने हे, मंदोदरी के डबल रोल होगे। त गा, कथा सुने हे तब बने हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे तो डबल रोल होगे भइया, त एक झन के नाम मंदोदरी, अउ एक झन के नाम, साधु कथे रावण अउ बाली, हे नी, बल रूपी सिकंजा आरा चला के ए कन्या ल दू फांकी चीर दिन, एकर सेती एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तारा, अउ तारा मंदोदरी होही तेला कहे लग गे, ये साधु मन, हमन साधु हन, तीर्थ यात्रा करत रहिबो, ये कन्या मन ल कोन राखत रही? तब ये दोनों कन्या बर वो दुष्ट मन फेर आही। तब एला सुरक्षित जगह में दे देव भइया। त कहाँ लेगन? कथे त मय दानव ल दे दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? मय दानव नाम के राजा कोन हे? ओह विश्वकर्मा के बड़े बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ल सौंप दिन गा ओला, कहे लगे महाराज, ये हमर साधु पुत्री हे, अउ आज ले हम तोला देत हन एला, दान करत हन, ये कन्या आज ले आपके। उही दिन ले रामायण में तुलसीदास लिख दे हे, मय तन्या मंदोदरी नामा। मय तन्या मंदोदरी नामा। मय तन्या मंदोदरी नामा। मय तन्या मंदोदरी नामा। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। और कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। हो राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, रावण फेर पहुंचे लग गे उहाँ मंदोदरी, हाँ, बन गे, तारा बन गे, दू झन कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेमा रात भर नी सुते हे ना, मर्डर करे ते सुतही जी। फेर देखबोन कहिके फेर आइन गा, आके देखिन त कन्या मन नइ हे उहाँ। हाँ, त कन्या मन कहाँ गिन ते गिन कहाँ? अरे तो मर गे रहिस ते नइ हे। तब कहे लग गे कन्या मन दू झन बन गे, तारा अउ मंदोदरी। ते एक दिन भ्रमण दानव के राज में ओला देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मय दानव के राज में देखिस नहीं, त तो मन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में आनंद आ गे, रावण कथे कन्या जीवित हे, अउ आज वो बेंदरा नी आहे कन्या ल मिले को। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव हे, कइसे आक्रमण करों? यहू राजा हे, हे नी? अब मय दानव आक्रमण करहूं, गड़बड़ होही। अगर साधु मन ला पता लग गे, त साधु मन के श्राप से मोर जीवन समाप्त हो सकथे। तीन जनम ले श्राप दे ते मैं राक्षस बने हों। ये साधु के श्राप ह बड़ा घाटा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करों? त समय के इंतजार करत हे। तब एती बाली आ गे, हे नी? तब बाली अउ दोनों झन मिल गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बाली अउ दोनों झन मिल के कथे, एक काम करबो, तहूं ल कन्या चाहिए, महूं ल चाहिए, त एक झन ल कइसे करबो? कथे, दू झन हे, हे नी? हाँ, मोर होही तेकर नाम मंदोदरी, तोर होही तेकर नाम तारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कइसे करबो कथे, दोनों झन मिल के एकर नगर ल उजारा, हे नी? हव, खेदा कर देथन कहाथे बाली। हव, कहे लगे, अइसन नहीं भइया, एक घांव अवगत करान ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अवगत कराबो त तो, तब कोन ला भेजन कथे, हमी मन जाबो दोनों झन लड़की पसंद करे बर। देख, ये बेलमुड़िया मन घर अउ सियान नी रिहिस होही गे। त रावण अउ बाली, इही मन छोकरा हे अउ इही मन बात करे ल जात। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी देखे ल जाना हे ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ? हर चीज ला, लड़की देखे ल जात ह, त सियान मन ल भेज, वो हर चीज ल परखही। रेंगही बहू ह त ओकर पाँव ल देखथे, पाँव ल। अइसे दंदल ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन पारे। पाँव ह न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। हर चीज ला परखथे सियान मन। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे आजकल। जा रे, उहाँ कोमाखान में छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नी सके वो। कइसे हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही तेल कइसे करबे? कइसे? अउ जेकर कोई नी रहय, तेकर गांव के ददा भइया मन बन जाथे गा। हव, एक झन टूरा रहय जी, अब्बड़ सुंदर। दाई ददा मर गे रहय गा। गांव के सियान मन कथे, "अरे, मोरहा पुटा अस रे, तोर सब जुग जोड़ी जोड़ देथन, चल।" अइसे कही। देख, अउ गोठियाबे झन कही, वो टूरा रहय तोतरा। तोतरा आय गा, झन गोठियाबे कहे रहय, अउ गांव जाय लड़की देखे ला। अच्छा बातचीत चलत रहय, ये तोतरा दे। अब तोतरा बर कते लड़की, हमन नी जान, तोतरा मोतरा बर के। कैंसिल हो जाय, 4 साल हो गे गा, लड़की कैंसिल हो जाय। वो तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन ला, "ये धांव अउ तलोन बबा।" कथे, "नी जान, हमर जबान ला काटत दो," कहा। झन गोठियाबे कथन, गोठियाई देथा। हे नी, बिहाव होतिस तहन तोतरात रहिते जीवन भर। कथे, "ए दारी नी दोथियाओं गा," किहिस वा। आखिरी बार ए दारी कहीं कैंसिल होइस, ते तोर बर लड़की खोजे ल नी जान। "नी दोथियाओं बबा," किहिन अउ गिन गा। हाँ, घर गिन ते मोट डांट लड़की दी, दम्मस दम्मस रेंगिस, पानी दीस, पाँव परिस, सियान मन कथे, "जोरदार हे जी लड़की।" अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ लड़की ल देखिन खुश होगे गा। हे नी? अउ सियान मन कथे, "बात ह ठसी तइसे लागत भइया।" त सियान, ओ लड़की के ददा कथे, "का कांव रखा लेतेव बबा?" सियान मन कथे, "बस ठस जाय।" त एक झन अउ कोच कथे, "ए ह चुपे रहिता तो, ए तोतरा ह।" त ओला त कहे रहय, "मत गोठियाबे," कहे। त ओतके जुवान लड़की के ओकर ददा ह पूछ परिस गा ओला, ओ लड़का ला, "हाँ, का नाव हे बेटा तोर नाव?" कहे। ओ कुकुर संग सकबे ते ह, नान चिन्हा। एला धरो। हव भाई, कुकुर के का हे अलहन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो तोतरा टूरा रहा, तेल पूछथे, हे नी, लड़की के ददा ह, "का नाव हे तोर नाव?" त वो तोतरा गोठियाही त गड़बड़ होही। ओला झन गोठियाबे कहे रहा, चुपे। फेर पूछिस गा, "तोर नाव का नाव हे बेटा?" कहिके नी बोलिस, त एक झन सियान रहिथे कथे, कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे, उसका बेड़ा पार है। ये बाबा, ये कोंदा वोंदा नहीं होय, हे नी? आज मंगलवार है, हनुमान का वार है, ये उपास रथे गा आज मंगल। त गोठियाय नहीं काकरो सन, न खाय नहीं कहि दिस गा। ओतके जुवान वो लड़की नाश्ता लानत रहा। वो तोतरा टूरा कहत ह, तोर दोकहा सियान। भले नी गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करत होय। अउ नाश्ता ल दिस कहां, "लेग जा बेटी, नी खाय हे," कि काबर एको ठन टमार दिही त गड़बड़ हो जाही। हे नी, टूरा चुटपुट नी करिस गा। भले नी गोठियाय कतिस, खवई पियई कार बंद करिस होय। त कतका जुवान खाही बबा, कतना ही दिन बुड़ही तहन खाही ना। अइसे कहिस त टूरा के जी जुड़ाइस रहा, बुड़न तो दे दिन ला, तब बताहूं कहे। अउ जा आरती कर ले किस, उपास रही त आरती करही। अगरबत्ती ल कोचक दिस, आके बइठ गे, ले खाय बइठो किहिस तहन जेठइस पतरी गा। जब पतरी जेठइस, टूरा झोंकइस भात, ए धर सियनहा मन। नहीं नी, वो तो भूख लागत रहा ददा। झेल दिस टूरा गपा का। सियनहा खवई ल कबे अउ जवनहा के, एमन थथेला त ये झेल दिस। अउ झेलिस त छोकरी हा पोरसना धर के रसोई कुरिया ले निकलिस, अउ रसोई डहर ले निकलिस त ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे गा। छुछू जी मुसवा के डुप्लीकेट, छुछंदर, हे नी? अउ गरगर गरगर निकलत ते ले टूरा देख डारिस, देखिस तहन ओ कहत हे, "भगवान झन गोठियाबे केहे, अउ गोठियाहूं त गड़बड़ होही।" अउ गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी ल नहक नहुका के ओ कमीज भीतरी खुसर गे। छुछू कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। ओ टूरा उठ गे, "तुतु, तुतु" किहिस ओ। ओ काला छुछू कही, त गा, "तुतु, तुतु" किहिस। ओ टूरी पोरसत रहत हे कथे, "तुतु नी होय, मुतवा ए," अइसे किहिस। ओ तुतु कहाय, ए मुतवा कहाय, सियान मन खात रहय ते भात ला पतरी मुलक डारिन ददा। त गा, "तुतु, तुतु" कहाय, ओ काला छुछू कही तोतरा। अब ये टूरी हा, हे नी, पोरसत रहत हे कथे, "तुतु नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन हाँसे लग गे। अरे दुनिया म सबके जोड़ी जांवर बनाए भइया, कइसे होगे कथे, ए तुतु कहत हे, ओ मुतवा कहत हे, नी सुनत हे? कइसे? अरे हमन तो इच ला तोतरा ए कथन, उही कंडीशन के तो वहू हावे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी जलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 ये बात है सुंदर। रावण अउ बाली दोनों चल दिन, कहे लग गे, "तोर कन्या मन ला हमन ला दे, अउ नी देस नहीं त सोच ले, हे नी, खेदा करबो गांव ल कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैदान।